तो थानाराम जी, राम जी सा, थाने अर्ज करूं के विचार होयो। हाँ सा। एक समय भगवान कृष्ण जी अर्जुन जी और हाथे हाथे बेवे। हाँ सा। भगवान कृष्ण जी रे गळे बैजंती माला। अरे सा। सीपी मंथी सूकरी रे करी धरी विहार, छे मोती पहरावे न गळे बैजंती माला। बैजंती माला। एक समय अर्जुन जी पूछ्यो रे, हे भगवान, आ मिणिया थोरे गळे में कोई छोटा न कोई मोटा न कोई नाना न बीजा न, ए कीने आया हो? अरे सा। भगवान वसुदेव देवकी नंदन कृष्ण जी बोलिया, हे अर्जुन जी, ए है म्हारे भगतों रा। अरे सा। हैं बाप जी, ए म्हारे भगतों रा है भाई। तो बाप जी, मैं ही आपरो भगत हूँ। अरे सा। म्हारो मिणियो मने मत देखो, मैं ही आपने 24 घंटा यूं हेठा नहीं उतारूं। अरे सा। जणे थानाराम जी के विचार हुयो है कि म्हारे थानाराम जी हूँ कारण बड़ा होशियार है, बहुत बुद्धिवान है, लारली पार्टी में बहुत समझदार है। अरे सा। जणे के विचार हुयो के थान जी सा, थाने अर्ज करूं कि सबूं छोटो छोटो मिणियो काढ़ बतायो। अरे सा। हे अर्जुन जी, ओ मिणियो आपरो है। अरे सा। अर्जुन जी ने गर्व आगो। थारी प्रिजनो रे, थारी घोड़ा री मारो घर जाय, कुत्ते पादे भूंडो बैठो। अरे सा। मैं भगवान रो पक्को मित्र, पक्को सारथी, पक्को मोटो भगत। अरे सा। और सबूं छोटो मिणियो के ओ थारो। उण टेम में भगवान कृष्ण जी हामी देखियो। अरे सा। कि अर्जुन जी रे मुंडे में तमोगुण नींग आई। अरे सा। तमोगुण नींग आई है, तो सतोगुण है, रजोगुण है, तमोगुण है। सतोगुण ब्रह्मा जी है, सतोगुण विष्णु भगवान है, तमोगुण शंकर भगवान है। तो सतोगुण और मानखो पैदाश होवे, रजोगुण स्थापना होवे और तमोगुण पाछे परले होवे। अरे सा। तीनों रो गुण है। तो तीनों रो एक ही घर है, एक ही मिलन है, एक ही विचार है, सब माया वांरी है। भगवान करता विश्वम्भर घट मझार, भगवान कृष्ण जी को रामदेव जी अवतार है, कृष्ण जी रा एक ही लीला है। अरे सा। उणी टाइम में हामी देखियो और मुंडो कालो देखियो। भगवान ने आई पड़ी ठा के, ओहो, अर्जुन जी तो थोड़ो बहुत अभिमान आयोड़ो है। अरे सा। खैर अभिमान है तो दूर कराऊं, राम जी, राम जी करी। अरे सा। अर्जुन जी, थोड़ो जंगल में घूमियो, वन में। अरे सा। के हाँ सा, घूमियो। तो जंगल में विहार करिया वो, फिरिया वो। तो हालो सा फिरिया वो। अरे सा। अब भगवान वसुदेव, देवकी नंदन कृष्ण जी और जोड़े अर्जुन जी। अब आप देखो रथ ले अब रवाने होया है। अरे सा। रथ ले रवाने होया है, रथ आगे दो घोड़ा जोड़ दिया है। और आगला सो धर्मराज, लारला सो पापा, ठेकड़ो बाबा, यूं करतो करतो थानाराम जी बावनो उजाड़ आयो। अरे सा रे। बावनो उजाड़ आयो है, घणा सिंग, घणा बघेरा, आंधियों बाजे खेंखार, जे भगवान जेठ रो महीनो, लुओ बाजे। तो राम जी ने दिन करता कोई टाइम लागे। अरे सा। भगवान ने तो कीं जोर आवे नी। नी आवे सा। लीला राम जी री है। राम जी री है। अठे आंधियां बाजे खेंखार करती, लुओ बाजे। और अठे अर्जुन जी त्रा मरता गन ठुके। अरे सा रे। उठे माथे कटन आगी। और हे कृष्ण जी वसुदेव, जळ है तो पाओ। अरे सा। अरे बेटी अर्जुन, अठे जळ कठे? के नी, नी बाबूजी, खत्म हो जाऊं। जळ पाओ। अरे सा। पाणी पाओ। हाल भाई, तो पाऊं थाने पाणी। अरे सा। आगे गया बावनो उजाड़ में, चार मार्ग फंटे। उठे एक छोटो नाडियो पाणी रो। अरे सा। जा अर्जुन जी, और हम देखा रूंखड़ा बीजा, आ मोटी पाळ है, इन पाळ रे मेल पाळ पर तो पाणी जळ रो नाडियो निवाण है। अरे आज मैं खोकड़ में जळ रो निवाण है, सिंह वगैरह पिए, हिरणे पिए, खोकड़ में निवाण किरोड़ो है। ओ बावनो उजाड़ है, चार गाँव रो मार्ग फंटे। अरे सा। और गवों पिए, और राम जी 24 घंटा तालाब भरोड़ो भरोड़ो रहे। अरे सा। उण जगह जाओ, आप ही पाणी पियाओ और म्हारी हजारी भरता आजो। अरे सा। जाओ अर्जुन जी। उठे थान जी, अर्जुन जी जावे, एक सुओ बैठो। अरे सा रे। सुओ एक पग माथे राम, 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 अखंड भक्ति करे। अरे सा। अब वो सुओ थान जी चार जुगों रो प्यासो। अरे सा रे। सतजुग 17,28,000 वर। त्रेता जुग 12,96,000 वर। अरे। द्वापर जुग 8,64,000 वर। कलजुग 4,32,000 वर। अरे सा। अब वो चार जुगों रो सूवो प्यासो राम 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 अखंड भक्ति करे के म्हारे बदले कोई राम कह दे तो ऐसो मैं पाणी चूंच भरी लेऊं। अरे सा। हाँ, अगर पाणी पी लियो तो म्हारो नेम खंडित हो जाए। हो जाए। आ सुवा रे मन में लीला। जे म्हारे बदले कोई कह दे राम, तो मैं बठ चूंच भर लूं। अरे सा रे। अठ्यूं अर्जन जी पांडु आवे, और माता गोंदा रो फरजंद, पिंड राजा रो पोता, अठ्यूं अर्जन पांडु आवे। आवे। आगे सुवो बैठो एक पग माथे राम राम करे। अरे सा। लारली बात अर्जन जी ठा नी, अर्जन जी तो खाली रामा सामा कहे सुवा हूँ। अरे सुवा भाई राम राम। अरे सा रे। के सुवो देव जीवे जीवड़ा, जचियो काम। जचियो सा। अपणे काम तो बणगो। अपणे बदले राम रो नाम लियो तो लियो। लियो सा लियो। के बैठ चोंच डुबो ली। सुवा भाई राम राम। अरे। के त्रेता जुग रो पाणी पी लियो। अरे सा। पहले के सतजुग रो पी लियो। तीजी बार कहे, अरे सुवा भाई राम राम। के द्वापर रो पाणी पी लियो। अरे सा रे। तीन बार रामा सामा करिया, तीन बार चोंच डुबाई लो। अरे ले। अर्जन जी ने आई रीस। अरे सा। ओहो, मैं तो रामा सामा करूं, ओ दुष्टी नीची घोंटी घाले, ओ राम नाराज है। नाराज है। मैं तो रामा सामा करूं, हामी बोल न कहवे नी, जवाब देवे नी, नीची घोंटी घाले। ए सुवो तो पिए पाणी। अरे सा। सुवा रे देख रे, म्हारे बदले राम रो नाम लेवे, म्हारे नेम खंडत नी होवे, आपो पाणी पी लो। अरे सा। सुवा भाई राम राम, बस चोंच डुबो ली। सुवा भाई राम राम, बस चोंच डुबो ली। सुवा भाई राम राम, बस चोंच डुबो ली। अरे सा। तीन जुगों रो धान जी पाणी पी लियो। पी लियो सा, पी लियो। और कलजुग रो प्यासो रहगो। प्यासो। इनी विधि री अर्जन जी पांडु ने ध्यान हो कोई नी। अर्जन जी तो खाली रीस में कह्यो, जा दुष्टी पापी। अरे सा। इतो तू राम नाराज है, थने रामा सामा करूं, तू नीची घोंटी घाले। अरे सा रे। जे ये नीची घोंटी नी घाले तो खाली बोलो बोलो बैठो रहे, तो राम जी नाम अपमान तो नी होवे। अरे सा। तो नीची घोंटी घाले राम जी नाम लेन, बोलन कहे कोनी राम राम सा राम राम। के चार मिलिया 64 खुलिया कर बिशन की जोड़। रामा सामा है। अरे। तो बोल ने कहवे नी, नीची घोंटी घाले। जा दुष्टी पापी। अरे सा रे। थाना राम जी पापी कह्यो, तालाब रो पाणी सूख गो। अरे। खन्नाट करता बूंद ही पाणी नी। ओहो। बूंद ही पाणी नी, सुवो बैठो एक पग माथे, मोड़ो मोड़ो सुवो बैठो, ठाड़ा कहे, ठाड़ा कहाँ जाऊँ, पाणी पड़े सूट रे। अरे सा रे। सुवो ई विचार करे, थारी विचार थारी लारलो बात रो आने ज्ञान नी। अर्जन जी घणी राम रा भगत है। अरे सा। पण ए आगे लारे कोई बात रो फेरो दियो नहीं। वाह। यूं का अर्जन जी पण रोज आगो। अरे सा। अठीने एक समय भगवान कृष्ण जी मनचाही रूपी सिंह बणायो। अरे सा रे। मनचाही रूपी सिंह बणियो और हामी अर्जन जी ऊभा, सिंह आवे। बाघ ने मतो चूद आवे सिंह, बबरी। अरे सा रे। अर्जन जी होच्यो सिंह आवे, बाघ आवे, आने मने के बटको भर लेला, एकला ही होर। अरे सा। तीर कबाणी और कृष्ण जी खने रहगो। शस्त्र पाटी बेवर खने रहगा। खाली झारी है जल री। अरे सा। खैर, अपणे राम जी कृष्ण जी हाथे और खाद तो है कोनी। अब मंत्र में बांध दिया। अरे सा। माला फेरी, पण नेड़ो आण दो। अठीने सिंह जी आया नेड़ा, के अर्जुन जी बोल के, अरे सिंह भाई राम राम। अरे सा रे। राम राम सा, राम राम सा, राम राम सा। को अर्जुन बातो। अरे सा रे। अर्जुन जी मोड़ा पड़न के सिंह बातों तो घणी हावड़ी जे बा। अरे। ओ बात एक सुवो बैठो सिंह देवता। और अबे थों रामा सामा मैं करिया नी, जो इनू रामा सामा मैं करिया। अरे सा। जण थे बोल न कहे, राम राम, राम राम, राम राम, हम चार माने पाछा पूछिया। अरे सा। ओ इने मैं तीन बार सिंह जी तीन बार रामा सामा करिया नो तीन बार नीची घोंटी घाले। अरे सा। जने सिंह भाई मने आगी रीस। अरे सा। रीस आई ने मैं कह्यो, जा दुष्टी पापी, तू राम नाराज है कोई। दुष्टी पापी कह्यो और नाडी रो पाणी तो हूगो। अरे सा रे। हमें मारा तिरा मारता रा प्राण निकले। और पाणी है तो मने कठूं पाओ। अरे सा। या कोई बावड़ी निवाण बताओ सिंह देवता। के वो सिंह कहे, आ रा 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 रा। अर्जन जुल्म होगा। अरे सा रे। अरे जुल्म है कोई, यो मैं गलती कोई करी सिंह देवता। अरे। मैं कोई गाळ दी नी, रेकार दियो नी, कोई की अवळ कवळ कह्यो नी। म्हारे हाथ में झल्ली झारी। अरे। नादी पाळदार कृष्ण जी खड़ा, आन खाली रोमा शोमा करिया, तीन बार रोमा रोमा करिया, इणूं पछे मैं गलती नी करी। हाँ, सही है। ते थे मने को मोटी गलती करी। अरे सा, अरे। अरे अर्जुन जी, बहुत अत्याचार करियो। अरे केड़ो अत्याचार? अरे सा। अरे अर्जुन जी, ओ सुगो है राम जी रो भगत। अरे सा, अरे। तो भगत है तो मैं इने आगा करिया, कोई गाळ काढी? के नहीं। थे घणी जुल्म पाप करियो। अरे सा। एक जुगो रो पैसो राख दियो। अरे सा। अरे कीकर, मने बात री पहचान नी पड़ी। अरे सा। मने समझाओ। समझाओ। अर्जुन जी सिंह ने कहे, मने बात रो ज्ञान घालो, आ कोई लीला है? सही है। हे अर्जुन भाई, वो सुगो चार जुग होया है, अखंड भक्ति करे, सतजुग, त्रेता जुग, द्वापर, और अब कलजुग लाग गया हमें। अरे सा। हमें द्वापर चल रियो है। तो ओ सुगो जी कहवे है कि म्हारे बदले कोई राम कह दे तो मैं पाणी पी लूं। अरे सा रे। तो तीन बार थे रामा सामा राम जी नाम लियो। हाँ लियो भाई। अरे सा। फिर कह्यो कि सुगा भाई राम राम, जण वो चूंच डुबो ली। अरे सा। त्रेता युग रो कहे सुगा भाई राम राम, के त्रेता युग रो पाणी पी लियो। अरे सा। अरे सुगा भाई राम राम, तो द्वापर रो पाणी पी लियो। पी लियो सा, पी लियो। थे पापी दुष्टी कह्यो तो इतो कटे खटे, वो राम रो भगत। अरे सा रे। 24 ही घंटा दिन रात सासो ही सास सिमर लो साईं, तो गुण भाई तोने कहूँ कोई। अरे सा। ममता मारो घट रे माई, ऐसा गंगा गरीबी न्हावो, जब निर्भय रा फल पाओ। पाओ। रोमो तो चरणा में आयो और रहण बहण में नाथ समायो और सुख में बैठो उपाधि लावे, तो पाले ज्यूं चौगणो चाले। चाले। दीठो संत वन दाय नी आवे, तो भोबो वो नारगी खावे। खावे। पछे कहे राम सिमरतो थके नहीं, नित रो नेम घटाईजे नहीं, करणी कर गर्भ आजे नहीं, दान दे पिछताजे नहीं। नहीं। सूने मिंदर जाजे नहीं, दिन आथम से सूजे नहीं, चच्चो मम्मो बणजे नहीं, वेश्या रे घर जाजे नहीं। नहीं। तो कुल रो दोष लगाजे नहीं, कतरा राड़ा में लड़जे नहीं, रोन भोन सूं अड़जे नहीं, ने झूठी कविता करजे नहीं, ने हाची कह तो डरजे नहीं। डरजे नहीं। हाची बात कह तो कदी नहीं डरनो। हाची कहतो डरजे नहीं, ने सूतो सिंह जगाजे नहीं। अरे सा रे। ओछी अकल उपजाजे नहीं, ने भाग भरोसे तजे नहीं, ने दोष धणी को दीजे नहीं। अरे सा रे। अरे मत कर मन फिकरी, अरे भली बुरी सु हकरी। हकरी। जो राम में लिखी जावो मके, कर्म स्यों धके। धके। 1000 कोस जाई तो कर्म और स्यों धके आली। ए स्यों मिनखो न्यारी पोंती कदी नी होवे। कदी नी होवे। आपरो भाग आपरे खने है, जो कर्म में लिख दिया हाप थे, आधी किणी कर धंधा सिंह रे हारे। हारे कोनी। जे आधी लिख दिए हाप री तो हाप दी भगवान कृष्ण जी कर सके, मानखा तो होवे कोई होवे कोनी। राम जी कर सके। का लीला अटियों बा सिंह देवता अर्जुन जी ने कह्यो और चार बात समझाई ने। हे सिंह देवता, इण बात रो मने नहीं कि अर्जुन वो गर्भ गळे। अरे सा। थारी माँ जड़ू रे थारी, मैं कहूँ कि राम रो मैं ही भगत हूँ। आ तो महूं ही मोटो निकलियो। ओ महूं मोटो, चार जुग हो जाए, सतजुग 17,08,000 वो वर्तमान होगा। अरे सा। त्रेता जुग 12,96,000 वर, द्वापर जुग 8,64,000 वर। अब कलजुग आवण आलो है। और द्वापर इतना जुग दिन रात एक ही राम, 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 राम। अरे सा। भगत में तो घाटा भला है। आ बात है। अरे सा। इण हारू अब सिंह देवता कहवे, अरे सा। अर्जुन जी, मने शिकार देता हो तो सरपण तो मैं पा दूं। अरे सा। तो वो जल ऐड़ी चीज, एक प्यास ऐड़ी है कि इसक गिणे नी जात कुजात, भूख गिणे नी लुक्का जी भात, तृष्णा गिणे नी धोबी की घाट। घाट। नींद गिणे नी टूटा जी खाट। खाट। वो तृष्णा गण ढुके जणे पछे उणने हाकरो की नी लागे, की नी। मांगे ज्यूं तैयार हुवे। वो तैयार हुवे सा। जण कहवे कि मने शिकार देवे तो पाणी पाई दूं। अरे सा रे। अर्जुन जी उतावळा कह दियो कि दे देऊं। अरे सा। आ नी पूछो कि शिकार थे लेवो क्यांरी? क्यांरी? शिकार देवो तो पाणी पाओगे। हाँ, दे देऊं। अरे सा। उठे बोल में चूका। भलो मिनख कहवे, एक बोल रो सार काढ, बोल ने तोल, पछे हुंकारो भरणो। भरणो। तो मिनख में कोई दुख पैदा नी होवे। अरे सा। लार लार शिकार दे दे, हाँ दे देऊं। अरे। आ नी पूछो और शिकार थे लेवो केड़ी? केड़ी? आ बूझी नी। अरे सा। तो पी ले पाणी। अब त्यों थान जी सा नाड़ी भरोड़ी, कंबोज होयोड़ी, पाप देखो, दायरा देखे, तालाब भरियो। अरे सा रे। अर्जुन जी होच्यो रे, हमार तो छोटो नाडियो हो। भैं बे तो नाडो पाणी भरियोड़ो, हमें तो पूरो दरिया भरियोड़ो, 10-12 कोरी हो हमें। अरे सा रे। मीट मीट नी दबो देख वो दरिया, वो संगे तो भरियो है। अरे सा। आ कह लीला। अर्जुन जी पी लो पाणी। अबे थान जी धबो धबो पाणी पी अर्जुन जी मगन है। और राम जी आज तो बात धारी भर ली। अरे सा रे। अब आगे अर्जुन जी लारे वो संग देवता। अरे सा रे। अर्जुन जी दे लारे जोयो कोई है नी। अरे सा। वा तालाब री पाल ढलिया है, नारायण जी रखने जावे। अरे सा। और कृष्ण जी री मीट पड़ी है अर्जुन रे माथे। अरे अर्जुन जी लारे कुण आवे हो? अरे सा। ये कठे? लारे देख। अरे सिंह है सा। अरे सा। इने क्यों बोले अर्जुन थू भाई? के सा इने शिकार देणी है। अरे सा। शिकार देणी है क्या? इने शिकार पूछ्यो तू, शिकार क्या है ले? अरे सा रे। आ तो बापजी मैं नी बूझ्यो। अरे सिंह भाई थे शिकार क्या है लो भाई? घेटा री, बकरा री, भैंसा री, केड़ी शिकार लो? अरे सा रे। के हे कृष्ण कन्हैया, मैं तो मोनखा री शिकार लूं। हैं? अरे। मनुष्य शिकार लिया कर सिंह देवता हूँ। सिंह के सा भुजंगा मेणा हूँ पति भरता नार। अरे सा। इतरा जीवतड़ा ना मिले, न बस मोह नी आवे या हाथ। हाथ। जको भाई मैं तो ऐसो मोनखा री शिकार लिया करूँ। अरे सा। ठीक। अर्जुन बैठ आगे। अरे सा। अरे बापजी बैठ कर मोटा बुरी बाहर देखे। तो मैं बैठूं? अरे बाबूजी, थे कठे वो तीन लोक नो होवे। अरे सा रे। तो अर्जुन भाई, वन जको निवतियोड़ो है, जबान कर ली है। देख अर्जुन, बोले है तो बोल कर, जीभे में ही तोल कर, मन रा आपा खोल कर, यही बोल भम कर, बोल को पिछाण कर, पीछे बाहर खोल कर, लागे पर मोल कर। मोल कर। अर्जुन, जिभिया करे है रोग, जिभिया करे है हम भोग, जिभिया राज करावे, जिभिया कैद करावे, जिभिया रोम मिलावे। मिलावे। जिभिया रोम मिलावे, रे जिभिया बैर बसावे, जिभिया सरग ले जावे, रे जिभिया नरक ले जावे। अरे सा। बेताल कह हुण विक्रम, जिभड़ी लिया इलोड़। इलोड़। तो अर्जुन, वचन मुवा सो नर मुवा रे कवा मोह मत जाण। अरे। कह्यो तू शमशेर रो मारी धनुष का बाण। अरे सा रे। वचन है तो आड़ो नहीं जावे, वचन तो पक्को ही होय। होय सा। अरे बापजी, मोनखा री तो कठूं लावां, मैं बंदी मुंडी राख दी। अरे सा। अरे कोई कोई दे रे मोनखो ही। अरे। अर्जुन जी पूछ, मोनखो? के हाँ भाई, मोनखो ही दे कोई न कोई। अरे सा। शिकार में? हाँ शिकार में। हाल में बताऊं। अरे सा रे। अब अठूं आप देखो, दो ये पुरुष एक सिंह है, गया मोरधज रे दवार। अरे सा रे। छतरी राजा मोरधज और पद्मावती रानी। अब आप देखो, राजा कुशल की बेटी, माँ पद्मावती, मोरधज भगवान और मोर मर्द बनाया। अरे सा। सिर पर तुर्रो राख मोर का मर्द बनाया। शिव महिला सब जोता संतों ने ज्ञान सुनाया। अरे सा रे। शांत दीप नव खंड में वो धरियो मोरधज नाम। अरे सा रे। शंकर भगवान जाय और मोर रा मर्द बनाया। उन्हीं टाइम रे मांयने मोरो नेम पहली संतों ने जिमावे। अरे सा। बाद में आप जिमे। मोरो नेम खंडित नहीं होवे। अरे सा। पहले संतों ने जिमाड़े, बाद में आप जिमे। आप जिमे। कई वर्षों में मोरो नेम व्योड़ो और एकाएक लड़को हो रतन कंवर। अरे सा। स्कूल में पढ़े। स्कूल में पढ़े, वे दो ही साधु और वो नामदेव सिंह जाय, चार मार्ग फंटे, गांव रे बाहर पार जाय और पंपावती नगरी ही उठे जाय विराजमान होगा। होयगा सा। अब पद्मावती कह्यो, पतिदेव राजा, रसोई तैयार है। अरे सा। संतां ने बुलाओ ने भोजन जिमाड़ो, फिर बाद में आपां जीमो। जीमो। मार पक्को नेम। अरे सा। संतां ने जिमाई, बाद में आप जीमे। सरवर तरवर संत जन चौथा वर्षे मेष। मेष। परमार्थ के कारण चारूं धारी देश। देश। मर जाऊं पण मांगूं नहीं तन अपना रे काजा। परमार्थ के कारण मन मांगत आवे नहीं लाजा। लाजा। अब परमार्थ रे कारण वो संतों ने जिमाड़े, बाद में आप जीमे। बैठ राजा मोरधज गया। अरे सा। हरिओम बापजी, हरिओम, पधारो बापजी। गुरुजी, रसोई तैयार है, आप भोजन करो, पछे मैं प्रसाद पाऊँ। अरे सा, अरे। वांरो नियम केड़ो मोरध्वज रो, पहली संत मिल जा, उन्हें भी बुलावे। आज नहीं कि इने ऐसो लारे छोड़ दो। अरे सा। जो उन बाग रो लूलो लंगड़ो खोड़ो कुरड़ियो कोडियो, जो पहली मिली नी, हाँ। वाने ले आई, आ नी छोड़े पहली और नी। अरे सा। तो पहली वे साधु मिली, अर्जन जी कृष्ण जी साधु बणियोड़ा। के भाई, म्हारो पहली ओ सिंह है, नोंदियो म्हारो भूखो है। अरे सा। इने जिमाड़ो पछे मैं जीमूं। आपां कदी गांव गांवतरे जावां, आज तो खैर मोटी रो कारण जीपां होगी। अरे सा। पहली आपां ऊंट आगा राखता। हाँ सा। के राव जी भोजन कर लो, के भाई, पहले म्हारे ऊंट ने नीरो, पछे मैं जीमूं। जीमूं, अरे सा। पहले म्हारे घोड़ा ने दाणो दो, पछे मैं भोजन करो। करो। पहले म्हारे ऊंट ने पा दो, हवारे पियोड़ो पाणी पाओ, पछे मैं पीऊं। अरे सा। एड़ो वो नेम राखता के भाई म्हारे नोंदियो म्हारे सवारी रो भूखो है, इने जिमाड़ो पछे मैं जीमूं। अरे सा। ठीक जिमाओ। तो बोलो सा, और कांई शिकार लाऊं, भैंसा री, बकरा री, घेटा री, पाडा री? अरे सा। के नहीं, के सा, मोनका री माटी भक्षण करे। अरे सा रे। मोनका री माटी भक्षण करे तो अर्जुन जी बैठ बैठा जाके। अरे सा। बैठ ऑटोमेटिक कृष्ण जी कने पड़ी वो शुरू। वो ले खोंडो के बाप जी थे को तो मारे पिंडो धर दूं, थे को तो मारे धर दूं भुजा, थे को बाप जी धर दूं मारे बू के बाहू ढूको। कृष्ण जी कहे ना, ठहर, ठहर। अरे सा रे। अर्जुन होच्यो रे भला रे भगवान, कोई मिनख है। अरे सा रे। बाप जी थे को तो मारे पिंडो धर दूं, थे को तो भुजा धर दूं, थे को तो मारे घोटी काट दूं, थे को तो मारे छाती काळजो। ओई मिनख है, वाह रे मर्द वाह, वाह रे मर्द वाह। अर्जुन जी विचार करे। कृष्ण जी कहे, नहीं, म्हारे ओ सिंह नोंदियो है, जको मोनका री एकाएक ही बच्चो होवे। अरे सा रे। एकाएक ही बच्चो होवे, दो ही जण राजा ने राणी, लोग लोग क्रोध में बैरे। अरे सा रे। बैर एक धड़ वो म्हारे नोंदिया रे आगे मेले, तो वो जीमे। एड़ो वो सतवादी है म्हारो नोंदियो। अरे सा रे। दूजे वो जीमे नी, एकाएक ही बच्चो होणो चाहिए। अरे, अरे। उन्हें राजा पति देव, माता पिता, ऊभो राख, आंगण रे बीचे करोती ले, एक जगह माता झेले, एक जगह पिताजी झेले। पर बैरे उन्हें। अरे सा रे। बैर, आंख में आंसू पड़ जा तो जीमे नहीं, हाथ धो जा तो जीमे नहीं। अरे सा रे। एड़ो काम होवे तो मने को जो भोजन कर लो। आया घरे, के ठीक पाछो आऊं। अरे सा। आ बात राणी पद्मावती ने कह्यो, हे राणी, महाराज पधारिया है, अर के कंवर ने एकाएक ही बेटो होवे, ने माता पिता ऊभा राख ने करोती बैरे, आंख आंसू नहीं आवे, अर हाथ नहीं धूजे, तो बस भाई जीमे, जीमे कोई नहीं। उन्हीं टाइम बा राणी पद्मावती कह्यो, सतमती छोड़े म्हारा साहिबा रे, सत छोड़ियो पद जाय। जाय। सत री बांधे लक्ष्मी, आ फेरे मिले नी आय। आय। पतिदेव सत नी छोड़नो। जाके राखे सैया मार सके नहीं कोई। कोई। बाल नी बांको करे, जुग जुग बैरी होय। होय। लिख्या विधाता लेख नहीं कोई, राई घटे नहीं कोई तिल बधे। हे पतिदेव, 40 वर्ष होया अपन नेम झेलियो ने। अरे सा। आ मारे ऐसो शादी करी जने माने मोर ने परणाई मारे पिताजी। अब थे मोर रा मर्द बणगा। अरे सा। आप राजा बणगा और नौ कोटी मारवाड़ रा धणी हो। तो लाज तो कृष्ण जी कने है आई। होच मत करो, संतों ने जिमाड़ो। अरे सा। और मारो कंवर री माटी आत्मा उन्हें जान दे पेट में जाए, वो तो डकार खाई नहीं। अरे सा रे। आ यूं कह्यो, कह जाने जाऊं। अब राजा के स्कूल में गया है, रतन कंवर, रतन कंवर, कह्यो ना गुरुजी, मास्टर, पहले गुरु होती, गुरु शिक्षा होती, स्कूलों होती नहीं, झूंपा होता और आश्रम बास थी। अरे सा। आश्रम में आया ने गुरुजी के, भई राजा पधारिया, कोई लीला हो जा। एकदम रतन कंवर नाटो नाटो आन बैठ पिताजी प्रणाम लागो। अरे सा। पगों लागो पिताजी। बोलो जी सा, आज स्कूल में पहली बार आया, खोली विद्या घर में, पाठशाला में। अरे सा रे। हे बेटा, अपने घरे महाराज आया है। तो क्यों आया? के वे महात्मा आया बेटा, के माँ बेटा दो ही लोग लोग भेळा हो रतन कंवर ने चीरे। बैरे तो भाई पछे जीमे, आ यूं भाई। अरे जी सा, आप जन्म देवणिया, आप संसार देखावणिया, आ कोई लीला होवे? अरे आ कदी होवे? अरे बाप जी, थे जन्म देवणिया, आप संसार देखावणिया, आपरे हाथ से मुक्ति हो जाई, हैंग बातां भली होई। अरे सा। पछे जी सा सिंह रे पेट में जाए, वो डकार खान तैयार हो जाई। अरे। एकदम नाटो नाटो गियो वो तो माता खने। जान माँ रे पगों लागो। माता पिताजी ने कोई चिंता नहीं करनी। अरे सा रे। और म्हारे वो सिंह भूखो है, कहूँ रे कितने दिन को भूखो है, महीना रो है, 10 दिन रो है, 2 महीना रो है, 12 महीना रो है। अरे सा। सिंह भूखो है। उणरे पेट में जाए जण माताजी डकार खाई, तिरपित हो गई आत्मा। आत्मा। और थारी करम भगवान राखी, मने बेरो। बेरो। राणी कह्यो, पतिदेव, सत मत छोड़जो। अरे सा। दो ये पुरुष, एक सिंह है, राजा मोर धज रे दरबार। अरे। सिर पर रख दी हारा, पलट गई हवा जमाना की, कह दी एक सिंह तपाना की। अरे सा। बैठ, कहो भाई, आंख में काजल काढ़ो। आंख में काजल काढ़ियो। ये काजल री रेख नहीं भींजगी, भींजनी चाहिए। अरे। ऐसा नहीं भींजे। हाथ नहीं धूजणो चाहिए। अरे। ऐसा नहीं धूजे। अब रतन कंवर आंगणा बीच ऊभो राख्यो है। अब एक पाड़ राजा झेली है, एक पाड़ राणी झेली है। अब रतन को चीरणो शुरू करियो। रतन कंवर को चीर के कर दिए नेरे नेरे। अरे सा रे। रतन कंवर को चीर के कर दिए नेरे नेरे। अरे करी सिंह धपाने की, अरे पलट गई हवा जमाने की। अरे सा रे। जगदम्बा लाज राखी, भगवान लाज राखी। बैठ, वो चीर, बैठ जान सिंह के, जा गुरुजी मेलो, सिंह ने धपाड़ो। और एक रे माथे बैठ रुई माखियो। अरे सा रे। माखियो बैठी ने पद्मावती ने रोध आगो। हे भगवान, एक देह री दो भाग है। एक तो सिंह रे पेट में जाए, जीमे, डकार खाए। अरे सा। उण तिरपित होई आत्मा। एक रे माथे मक्खियों भरमणे। आ कोई कमाई मोड़ी करी। अरे। एव कारण कोण आयो? भगवान का नहीं जीमे। रोई क्यों? ए बाबजी, मैं बेटा वास्ते नहीं रोई। तो क्यों रोई? अरे सा। ए बाबजी, एक देह रा दो भाग करिया। अरे सा। एक सिंह रे पेट में गई है, एक माथे मक्खियों भरमणे। यूं विचार करियो कि मक्खियों भरमणे, ओ कोई गलती करी, एक देह रा दो भाग है नी। अरे सा रे। इण कारण बाबजी रोध आयो। अरे सा। तो बाहर कृष्ण के, जा अवतिया रो दाणो आग दाणो कोई काढ़ ले। जा पहुंच गया। मारी बोई कौन ये की मार दियो। अरे सा। मारी भगवान अवतिया होगा। अवतिया रो दाणो आग दाणो कोई काढ़ लूं। अरे सा रे। इण कारण भगवान के हम भोजन नहीं लेते। अरे सा। क्यों अवतिया हो? रानी पद्मावती के बाबजी मने दो सोरी दो। अरे सा रे। मारे बाबजी गुरुजी मारे पेट में 2 महीना री आशा है। अब अगर बार कान बताऊं, एकदम ले सुरी और पेट में बाहूं धुकी है। अरे। भगवान होच्यो, ओई गर्भ कटी बाहर नोक दे। अरे सा। बापड़ा भाई हो जाओ। के ठहर, रतन कंवर। अरे। और वा सोना री दड़ी ने सोना रा सुटियो गेंद खेले। अरे सा रे। और आगे देखे तो बाग बगीचा लगोड़ा चंपा मरवा कड़ी केवड़ा रोहण दाड़म दगा सुबह टूका देत भोंरा गुंजार पाड़े। अरे। हीरो रे बाग होयो है। अरे सा। और भगवान चा अष्टभुजाधारी कृष्ण जी। अरे सा। सीपी मंजी सुकरी रे करी धरी वियाळ। यार। छे मोती भेळा होया गळे भोजंती माळ। माळा। अष्टभुजाधारी भगवान कृष्ण जी भर तैयार होया है। अरे सा। और में नौखंडी हवेली महल माय होगा रतन कंवर बास। अरे सा। सोना दड़ियों गेंद खेले। और रानी माँ पद्मावती सूरजमुखी मृगलोचनी रुक्मण रे अवतार। और होना के बाद भारियो मारे। अरे सा रे। दो जण देख भाई कृष्ण जी रा पग ले लिया। अरे सा। ए बाबूजी, इतो मने कोई दुख दियो, दूजो मान कन दियो हो तो बाबूजी थोरो नाम लेणो भूल जाई। अरे सा रे। बारे मोरधज धिन थारी मात पिता ने। अरे सा रे। सत नी छोड़ियो, पर नी छोड़ियो। धिन है, धिन है, वारे मोरधज जुग संसार रेवेला, जब तक थारो नाम अखे अजर रेवेला। वाह सा वाह। और जान ओ मिणियो आगे, ओ इण भगत रो है। अरे मोटो मिणियो बतायो। यूं कर और बोलो शंकर भगवान की जय हो। हो भाई, आगे शेयर कर दो और गलती है सो माफ कर दो, माफ कर दो। जय हो, थान जी जय बोलो। जय हो, जय हो।